नमस्कार प्रणाम भोजपुरिया भैया लोग और सब बताएं कैसे बानी रुआ सब है। उम्मीद करता नहीं रुआ सब ठीक ठाक होखा बिहार हमहू ठीक बानी। तो स्वागत बाटे आप सबके राइटर विजय बागी के चैनल पर। और आज उपस्थित बानी रुआ सबके बीच में लेके भोजपुरी लोकगीत बहुत बढ़िया गीत की रचना की ले बानी। और दिल से बताओ तनी भैया के एकर नया म्यूजिक बनवा के बढ़िया से गायकी कर दी तानी तो गाना 100% मार्केट में बच जाए भैया। तो चलिए देर ना करते हुए मैटर के शुरुआत कल जा कि कैसे गीत के गावे के बा, का एकर धुन बा, का लय बा। लेकिन वीडियो स्टार्ट कर से पहले भैया एगो बात बतावल चाहो। रउआ अगर नया सिंगर बानी आ सिंगिंग में इंटरेस्ट बा, अच्छा मैटर के तलाश में भटकतानी, बढ़िया गीत नहीं मिलत, सही तुकबंदी नहीं मिलत, या आपके मन पसंद के मीटर नहीं मिलत, तो भैया अगर हमारा चैनल पर आ गए बनी तो सबसे पहले चैनल की सब्सक्राइब कर ली, बेल आइकन प्रेस कर ली। हर रोज रुआ के नया नया मीटर सुने के, देखे के और गावे के मिलत रही भैया। और कल वीडियो थोड़ा ना बना पाऊँ भैया, बाबू की तबीयत खराब रही है कि वजह से हम वीडियो ना बना पाऊँ, देखता क्षमा चाहता नहीं। और आज के मीटर तो एकदम लाजवाब बाटे। तो रुआ कोनो भी प्रकार के मीटर लिखवाओ होके बेहिचक संपर्क कर सकीले। हम हर तरह के सॉन्ग राइट करीला, सैड सॉन्ग, लव सॉन्ग, रोमांटिक सॉन्ग, ऑर्केस्ट्रा सॉन्ग, धोबी गीत, पूर्वी गीत, निर्गुण गीत। बिल्कुल उचित चार्ज लेनी भैया, लेकिन मीटर में शिकायत के मौका ना देनी। तो नंबर हमारा डिस्क्रिप्शन बा, बेहिचक रुआ कॉल कर सकीले। आज के मीटर देखल जा कैसे गाओ के बटे। एगो औरतिया बड़ा भाव में कहतिया कि सभे प्यार करेला इजहार करेला, कि सभे प्यार करेला इजहार करेला, आ मोरे राती में भतार लगातार करेला, मोरे राती में भतार लगातार करेला। अरे लागेला उंघाई तो बेकार करेला, लागेला उंघाई तो बेकार करेला, मोरे राती में भतार लगातार करेला, मोरे राती में भतार लगातार करेला। जानता मैंने आजकल दुअर्थी मीटर चलता। तो मीटर अगर पसंद बा, फुल गीत लिखवावे के चाहता नहीं तो बेहिचक हमरा व्हाट्सअप नंबर पर संपर्क कर सकीले। व्हाट्सअप के नंबर बाटे 8874473128। और हमसे गाँव में कोनो त्रुटि भली हुई तो भैया क्षमा चाहता नहीं, काहे कि हम गीतकार हैं, सिंगर ना। रुआ कोनो भी प्रकार के मीटर लिखवावे खतरा, चाहे नया म्यूजिक बनवावे खतरा, बेहिचक कॉल या व्हाट्सअप कर सकता नहीं। मिलता नहीं फिर से अगला वीडियो में। अगर वीडियो पसंद आ रही तो लाइक कमेंट करब। आ चैनल पर अगर पहली बार लोग भैया तो चैनल के सब्सक्राइब कर ले। जय हिंद, जय भारत, जय भोजपुरी।